प्यारे दोस्तों, अस्सलाम वालेकुम। आज हम आपको ऐसा वाकया सुनाने जा रहे हैं जिसे सुनकर आपके रोंगटे खड़े हो जाएंगे। वाकया है कि एक शहजादी ने गुलाम के साथ जंगल में जिना कर लिया। पूरा वाकया सुनने के लिए हमसे आखिर तक जुड़े रहें। कहा जाता है कि किसी मुल्क में एक बादशाह था और उसकी एक बेटी थी जो कि बहुत ही हसीनो जमील थी। उस बादशाह का एक गुलाम था जो कि घोड़ों की देखभाल किया करता था और वो अच्छी तरह ये बात जानता था कि कैसे घोड़ों को अपने काबू में रखा जाए। एक मर्तबा शहजादी घोड़े के ऊपर बैठकर सैर करने के लिए गई। नौजवान ने उस शहजादी को देख लिया जब वो घोड़े के ऊपर बैठकर सैर करने के लिए जा रही थी। जब उस गुलाम ने उस शहजादी को पहली बार देखा तो उसका दीवाना हो गया। वह शहजादी जब भी सैर करने के लिए जाती तो वो गुलाम उसे देखता रहता। तो उस गुलाम का दिल करता कि मैं इस शहजादी से किसी न किसी बहाने से बात करूं और वह शहजादी मुझसे मोहब्बत करने लगे और हमेशा के लिए मेरी बन जाए। उस गुलाम के पास इतनी हैसियत तो नहीं थी कि वो बादशाह से उसकी बेटी का रिश्ता मांग सकता था, लेकिन ऐसा हो सकता था। अगर बादशाह की बेटी उसको पसंद कर लेती तो बादशाह को अपनी बेटी की बात माननी पड़ती। वो नौजवान गरीब था लेकिन देखने में किसी शहजादे से कम नहीं लगता। एक दिन उस गुलाम ने अपने साथियों से कहा कि मैं दिल ही दिल में शहजादी को पसंद करता हूँ और मेरा दिल करता है कि मैं उससे निकाह कर लूँ। जैसे ही उसके साथियों ने सुना तो कहने लगी, तुम्हारा दिमाग तो ठीक है, अगर बादशाह को ये बात पता चली तो वह तुम्हें कौन सी सजा देगा। उस गुलाम ने कहा, चाहे बादशाह मुझे आग में जिंदा जला दे, मैं निकाह करूँगा तो उस शहजादी से ही करूँगा। एक दिन शहजादी टहलने के लिए निकली तो वो गुलाम भी उसके पीछे पीछे चल पड़ा। गुलाम ने एक चाल चली, जहाँ जहाँ घोड़े ने चलना था वहाँ उस गुलाम ने कांटे बिछा दिए। कोई न कोई तो कांटा उस घोड़े को जरूर चुभना था और हुआ भी वही। वह गुलाम अपनी चाल में कामयाब हो गया। जब शहजादी जंगल में हरे भरे मंजर को देख रही थी तो अचानक कांटा लगने से उस घोड़े ने भी कूदना शुरू कर दिया और घोड़ा काबू से बाहर हो गया। अब उस गुलाम को पता था कि इस घोड़े को किस तरह काबू में करना है। वह फौरन आकर उसके पैरों में बैठ गया और उसने चुपके से वो कांटा उस घोड़े के पांव से निकाल दिया और घोड़ा खामोश हो गया। अब ये सब मंजर देखकर शहजादी बहुत ज्यादा खुश हुई और फौरन घोड़े से नीचे उतरी। वह शहजादी ये नहीं जानती थी कि ये गुलाम मेरे ही महल में काम करता है और मुझसे मोहब्बत करता है और ये कोई चाल चल रहा है। जब शहजादी ने उस गुलाम को देखा तो उसको देखते ही उसकी दीवानी हो गई। शहजादी यही समझ रही थी कि शायद ये कोई शहजादा है। वह तो उस शहजादी का गुलाम था। शहजादी तो उसकी मोहब्बत में पागल हो चुकी थी। अब वो शहजादी नहीं चाहती थी कि वो उसकी नज़रों से दूर चला जाए। शहजादी ने उससे पूछा कि तुम कहाँ रहते हो। उसने कहा कि मैं आपके महल में काम करता हूँ। उसने कहा कि तुम शहजादे नहीं हो। उसने कहा नहीं, मैं शहजादा नहीं बल्कि आपके महल में आपके घोड़ों की देखभाल करता हूँ। उस शहजादी ने कहा कि तुमने बहुत अच्छा काम किया, मगर मेरे वालिद साहब सुनेंगे तो तुमसे बहुत ज़्यादा खुश होंगे और तुम्हें इनाम भी देंगी। वह शहजादी उससे बातें करने लगी। बातें करते करते वो इतना खो गई कि अब उसको ये पता भी ना चला कि रात हो गई। अब उस गुलाम ने कहा कि शहजादी, इस जंगल से निकलना रात को ठीक नहीं है। अगर आप बुरा ना माने तो आज की रात हम जंगल में गुजार लेते हैं। मैं किसी से नहीं डरता और मेरे होते हुए आपको कोई जानवर या कोई दरिंदा नुकसान नहीं पहुंचा सकता। ये मेरा आपसे वादा है। शहजादी को तो उस गुलाम से मोहब्बत हो चुकी थी और वो उसकी हाँ में हाँ मिलाते जा रही थी। अब वो दोनों जंगल में रात गुजार रहे थे और आहिस्ता आहिस्ता दोनों एक दूसरे के करीब आए, इतना करीब कि जिना कर बैठे। अब वो गुलाम परेशान हो गया कि मैं और शहजादी ऐसा काम कर चुके हैं जिसके लिए बादशाह हमें कभी भी माफ नहीं करेगा। सुबह हुई तो गुलाम शहजादी से कहने लगा, आप तो इतने बड़े मुल्क की शहजादी हैं और मैं एक अदना सा गुलाम हूँ। आपके अब्बा जान मुझे कबूल करेंगे? अब जो मेरे आपके दरमियान ताल्लुकात बने हैं इसकी हमें बहुत भयानक सजा मिलेगी। उसने कहा कि तुम्हें सजा नहीं मिलेगी, जो मैं चाहती हूँ मेरे बाबा वही करेंगे। मैं अब्बा जान से तुम्हारी और अपनी बात करूँगी, मगर इससे पहले तुम्हें उसके पास जाना होगा। अब वो गुलाम फैसला कर चुका था कि परेशान होने से बेहतर है कि बादशाह से बात की जाए और अपनी किस्मत आजमाई जाए। आग में जलना नसीब होता है या शहजादी नसीब में होती है। वो शहजादी कहने लगी, मैं तुमसे निकाह करूंगी, तुम जाकर मेरे अब्बा जान से बात करो।
وہ غلام شہزادی کو لیکر بادشاہ کے پاس حاضر ہو گیا اور جا کر پورا واقعہ سنایا۔ اس نے کہا کہ کل رات آپ کی بیٹی میرے ساتھ جنگل میں تھی، جان کی امان پاؤں تو آپ شہزادی کا نکاح میرے ساتھ کر دیں، آپ کا منہ پر بہت بڑا احسان ہوگا۔ میں آپ کی بیٹی سے بہت محبت کرتا ہوں اور آپ کی بیٹی بھی مجھ سے محبت کرتی ہے۔ بادشاہ نے غلام کی منہ سے یہ بات سنی تو غصے سے بولا، اپنی حیثیت دیکھ اور میری حیثیت دیکھ۔ تو بادشاہ سوچنے لگا کہ اس غلام نے میری بیٹی کی جان بچا کر مجھ پر بہت بڑا احسان کیا ہے۔ بادشاہ نے اپنی بیٹی کو بلایا اور اس سے پوچھا، کیا تم اس غلام سے شادی کرنا چاہتی ہو؟ وہ کہنے لگی کہ جی ہاں، میں اس سے شادی کرنا چاہتی ہوں اور میں اس سے بہت محبت کرتی ہوں، میں اس کے بغیر نہیں رہ سکتی۔ یہ سن کر بادشاہ سمجھ گیا کہ میری بیٹی کا جو فیصلہ ہوتا ہے وہ اٹل ہوتا ہے، اب وہ اپنے فیصلے سے پیچھے نہیں ہٹے گی۔ میری بیٹی کو بہکانے والا یہ غلام ہے۔ بادشاہ نے سوچا کہ میں اس غلام کے سامنے ایسی شرط رکھوں گا کہ یہ ان کو پورا نہ کر سکے گا۔ بادشاہ نے اس غلام سے کہا کہ اگر تم میری بیٹی سے شادی کرنا چاہتے ہو تو تمہیں میری ایک شرط پوری کرنی ہوگی، تو میں اپنی بیٹی کا نکاح تمہارے ساتھ کرنے کے لیے تیار ہوں، اور اگر یاد رکھنا اگر تم اس شرط کو پورا نہ کر سکو گے تو ہمارے قانون کے مطابق تمہیں جلتی ہوئی آگ میں ڈال دیا جائے گا۔ اب فیصلہ تمہارے ہاتھ میں ہے، تم کیا کرنا چاہتے ہو؟ غلام کہنے لگا، میں آپ کی ہر شرط کو ضرور پورا کروں گا۔ بادشاہ نے کہا کہ ہمیں 2 بوری بھر کر سانپ لا کر دو۔ بادشاہ نے یہ شرط اس لیے رکھی تھی کہ وہ جانتا تھا کہ یہ غلام کبھی بھی یہ شرط پوری نہیں کر سکے گا۔ وہ نوجوان کہنے لگا کہ ٹھیک ہے، میں یہ شرط ضرور پوری کروں گا۔ وہ محل سے واپس اپنے گھر آیا اور بہت زیادہ پریشان تھا۔ جب اس کے باپ نے اس کا چہرہ دیکھا تو اس نے کہا کہ بیٹا تمہیں کیا ہوا ہے، تم بہت زیادہ پریشان لگ رہے ہو۔ اس نے اپنے باپ سے کہا کہ بابا، مجھ سے بہت بڑی غلطی ہو گئی ہے، میں اس ملک کی شہزادی سے محبت کر بیٹھا ہوں اور محبت ہی محبت میں اس کے ساتھ زنا کر بیٹھا ہوں، جس کی سزا بادشاہ مجھے ضرور دے گا۔ یہ سن کر اس کا باپ اس سے بہت ناراض ہوا اور کہنے لگا، میں نے تمہاری تربیت ایسی نہیں کی تھی کہ تم ایک شہزادی سے محبت کرو اور محبت میں بھی اس کے ساتھ زنا کرو۔ تم نے ایسا کیوں کیا؟ یہ ہمارے دین اسلام میں حرام ہے، تم نے زنا کر کے بہت بڑا گناہ کیا ہے۔ وہ کہنے لگا کہ بابا، اب میں کیا کروں؟ میں اس شہزادی کے ساتھ زندگی گزارنا چاہتا ہوں کہ اس کی بدنامی نہ ہو، اگر لوگوں کو پتہ چلے گا تو اس کی بہت بدنامی ہوگی۔ اب آپ مجھے بتائیں کہ میں بادشاہ کی اس شرط کو کیسے پورا کروں؟ میں اتنے سارے سانپ کہاں سے پورے کر سکوں گا؟ کیا آپ مجھے اس بارے میں بتا سکتے ہیں؟ اس کے باپ نے کہا کہ ابھی تم کام پر جاؤ، جب شام کو گھر واپس آؤ گے تو میں تمہیں بتاؤں گا، اور یہ اتنے سارے سانپ کہاں سے پورے کرو گے یہ بھی تم کو سمجھاؤں گا۔ وہ غلام محل میں واپس چلا گیا اور اپنے کام میں مصروف ہو گیا۔ جب شام ہوئی تو گھر واپس آیا، اس کا باپ اس کا انتظار کر رہا تھا۔ باپ نے کہا کہ 2 بوریاں لائے ہو؟ اس نے کہا جی ہاں میں لایا ہوں، اب آگے کا طریقہ آپ مجھے بتا دیں۔ باپ نے کہا اس شہر میں 100 سال پرانا قبرستان ہے، اس قبرستان میں ایک قبر ہے، اس قبر سے ساری مٹی ہٹانا، پھر ایک اینٹ ہٹانا، پھر اس بوری کا منہ اس سوراخ پر رکھ دینا۔ جب ایک بوری بھر جائے تو بوری کا منہ اچھی طرح باندھ لینا، پھر دوسری بوری کا منہ سوراخ پر رکھ دینا۔ جب وہ بھی بھر جائے تو اچھی طرح سے قبر کو بند کر دینا۔ یہ سن کر اگلے ہی دن اس کا بیٹا اپنے باپ کے بات پر عمل کرتے ہوئے قبرستان پہنچ گیا۔ قبرستان میں جاتے ہوئے اس کو بہت زیادہ ڈر لگ رہا تھا۔ وہ اس قبر میں پہنچ گیا جس کے بارے میں اس کے باپ نے اسے بتایا تھا، اور جس طرح اس کے باپ نے بتایا تھا اس نے اینٹ ہٹائی اور بوری کا منہ اس میں رکھ دیا، اور ایک ایک کر کے سانپ پوری بوری کے اندر جا رہے تھے۔ ایسا لگ رہا تھا کہ جیسے اس قبر میں بے شمار سانپ ہو۔ آہستہ آہستہ وہ بوری سانپوں سے بھر گئی۔ اس نے اچھی طرح سے بوری کا منہ بند کیا، پھر سوراخ پر دوسری بوری رکھی۔ کچھ ہی دیر میں دوسری بوری بھی سانپوں سے بھر چکی تھی۔ یہ دیکھ کر نوجوان بہت زیادہ پریشان ہو رہا تھا کہ آخر اس قبر میں کتنے زیادہ سانپ ہیں، اور وہ اس بات سے بھی پریشان تھا کہ آخر اس انسان نے ایسا کون سا گناہ کیا ہوگا کہ اس کی قبر سانپوں سے بھری پڑی ہے اور یہ اتنے سخت عذاب میں مبتلا ہے۔ بہرحال اس نے دونوں بوریاں بھری اور بادشاہ کے پاس لے گیا۔ بادشاہ نے یہ دیکھ کر حیران رہ گیا کہ تم یہ بوریاں کہاں سے لے کر آئے ہو؟ اس نے بتایا کہ ہمارے شہر میں بہت پرانا قبرستان ہے، وہاں ایک قبر ہے جس قبر کا پتہ مجھے میرے بابا نے دیا تھا، میں یہ سانپوں کی 2 بوریاں وہاں سے بھر کے لے کر آیا ہوں۔ بادشاہ نے کہا کہ فوراً اپنے بابا کو بلاؤ اور ہمارے لیے اور تمہارے لیے
सबके लिए यह जानना जरूरी है कि आखिर इस कब्र वाले ने ऐसा कौन सा गुनाह किया था जिसकी कब्र सांपों से भरी पड़ी है। ऐसा लग रहा था कि जैसे बादशाह को ये बात मालूम हो, लेकिन उसके बाप के जरिए ही उसके बेटे तक ये बात पहुंचाना चाहता था। उस लड़के ने अपने बाबा को बुलाया। शहजादी भी दरबार पर मौजूद थी। वहाँ पर मौजूद तमाम लोग हक्के बक्के रहकर सांपों की बोरियां देख रहे थे। बादशाह ने उसके बाप को कहा कि आप इस नौजवान के वालिद हैं? उसने कहा हाँ। तो वो कहा कि आप जानते हैं कि इसके कब्र में इतने सांप क्यों मौजूद थे? उसने कहा जी हाँ, इसलिए मैंने अपने बेटे को वहाँ से सांप लाने के लिए भेजा था। बादशाह कहने लगा कि क्या आप अपने बेटे का शर्त पूरी करवाना चाहते थे, या उसने जो गुनाह कबीरा किया है उससे इसको सबक हासिल करवाना चाहते थे? आपकी बेटे ने मेरी बेटी के साथ जो भी कुछ किया है उसकी सजा क्या यही होनी चाहिए थी? उसके बाप ने कहा जी हाँ, मैं अपने बेटे को कुछ दिखाना चाहता था। तो फिर बादशाह ने कहा कि बताओ, यहाँ पर तमाम दरबारियों को मौजूद ये बताओ, मेरी बेटी को भी बताओ और अपने बेटे को भी बताओ। उसके बाप ने बताना शुरू किया कि बेटा, तुम जिस कब्र से सांप की 2 बोरियां भर कर ले आए हो, यकीन करो कि अगर तुम उस कब्र से 100 बोरियां भी भर कर ले आते, वो सारी बोरियां खत्म हो जानी थी, मगर कब्र से सांप कभी भी खत्म होने के नाम ना लेती, क्योंकि कब्र वाले ने गुनाह कबीरा किया था। उसके बेटे ने कहा कि अब्बा जान, कौन सा गुनाह कबीरा? बाप ने कहा कि वो कब्र वाला जिना करने वाला शख्स था। एक बार नहीं बल्कि वो हर रात यही किया करता था। यहाँ तक कि तवाइफों के अड्डों पर जाया करता था। यहाँ तक कि जब उसको मौत आई तब भी वो जिना कर रहा था। ये सुनकर वो गुलाम दौड़ता हुआ बादशाह के कदमों में आकर गिर पड़ा और रो रो कर कहने लगा कि मुझे माफ कर दीजिए, मैं जानता हूँ कि मेरे कब्र में भी ऐसे ही सांप भर दिए जाएंगे, क्योंकि मैंने भी जिनाकारी किए हैं। अब वो समझ चुका था कि जिना करना कितना बड़ा गुनाह है, लेकिन उसने कहा कि मैं आपकी बेटी से बहुत मोहब्बत करता हूँ और उससे निकाह करना चाहता हूँ। बादशाह ने कहा कि अनजाने में ही सही, पर तुमने गलती तो की, अब गुनाह तो किया है, उसकी सजा तुम्हें जरूर मिलेगी। तुम्हें 100 कूड़े लगाए जाएंगे, बल्कि तुम्हें ही नहीं बल्कि मेरी बेटी को भी 100 कूड़े मारे जाएंगे। बादशाह ने जल्लादों को हुक्म दिया कि इन दोनों को 100 कूड़े लगाए जाए। शहजादी इतनी नाजुक थी कि उसको ठोकर लगने से ही बिल्कुल निढार हो जाती थी, लेकिन वो ऐसा गुनाह कर चुकी थी जिसका उसे सजा मिलना बहुत जरूरी थी। उसके बाद बादशाह ने कहा कि तुम लोगों को 1 महीना अल्लाह के हुजूर गिड़गिड़ा कर रो रो कर अल्लाह को राजी करना होगा और तौबा करना होगा कि अल्लाह ताला तुम्हारी सारे गुनाहों को माफ कर दे। तुम्हारी मोहब्बत अगर सच्ची हुई तो तुम लोग जरूर मिलोगे। फिर 1 महीने के बाद बादशाह ने खुशी खुशी अपने शहजादी का निकाह उस गुलाम से कर दिया। अल्लाहु अकबर। तो दोस्तों, आपने देखा कि किस कदर जिना करने वालों की कब्र में सांपों से भरी पड़ी थी। उस लड़के ने उस कब्र से 2 बोरी सांप निकाले। अगर वो और भी बोरियां लेकर जाता तो वो भी भर जाती। आप खुद ही सोच सकते हैं कि जिना करने वाले के साथ कब्र में क्या हाल होता है। आखिर में अल्लाह पाक से दुआ है कि अल्लाह पाक हमारे बच्चों को, हमारी आने वाली नस्लों को और हमारे नौजवानों को इस गुनाह कबीरा से बचाए। आमीन। तो इस वीडियो को दूसरों तक जरूर शेयर कीजिएगा। इंशाअल्लाह ताला फिर मिलेंगे अच्छी और बेहतरीन वीडियो के साथ। अस्सलाम वालेकुम। अल्लाह हाफिज।